कृष्ण भगवान के युग में बे, बांसुरी ल चराए अउ ग्वाला ल बजाए नहीं बे, अउ ग्वाला के नाम से जाने तेला बोलत बे मेहा। ए टेंगरा, ओ जे ह गाय चराथे अउ बांसुरी बजाथे, ते हमर गांव के बरदिहा ल तो नहीं कहत हस बे? चुप बे, तुम्हारे ऐसी तैसी हो। अबे टेंगना, हमन ला काबर बुलास बे अभी? अबे समारू, तुमन ला पता नहीं है बे, अभी का आने वाला है ते? कैसे बे टेंगना, का आने वाला है बे? हाँ बे टेंगना, का आने वाला है बे? महू नहीं जानू। अबे समारू, टेंगना के बर्थडे आने वाला है कात बे? अबे नहीं बे भैया हो, अभी भैया के बर्थडे कहाँ है बे? अभी बड़ दिन बचे है। त बता न बे चिंगरी, काकर बर्थडे आने वाला है बे? हमन तो नहीं जानन। अबे साले हो, तुमन कैसे भुला गए हो बे? हर साल तो मनाथन बे ओकर बर्थडे। अउ वो ह ना गाय चराए बे, गाय चराए, अउ ना ओकर घर अब्बड़ कस गाय रहे अउ बांसुरी बजाए। अबे टेंगना, ओ जे ह गाय चराथे अउ बांसुरी बजाथे, ते हमर गांव के बरदिहा ल तो नहीं कहत हस बे? चुप बे, तुम्हारे ऐसी तैसी हो। ओकर बर्थडे जान के का करबो बे हमन? अबे टेंगना, त ते तो बरदी चराथे अउ बांसुरी बजाथे, तेला केस का बे? अबे साले हो, जब कृष्ण भगवान के युग में बे, बांसुरी ल चराए अउ ग्वाला ल बजाए नहीं बे, अउ ग्वाला के नाम से जाने तेला बोलत बे मेहा, अउ कृष्ण जन्माष्टमी आने वाला है बोलत हूँ बे। चुप बे टेंगना, साले, ग्वाला ल बजाए नहीं बे, ग्वाला ल चराए, अउ ना ग्वाला के नाम से जाने अउ बांसुरी ल बजाए बे, ऐसे का ना बे? साले उल्टा उल्टा कथस। हाँ बे समारू, गलती से बे मिस्टेक हो गई जरा से। अबे भैया हो, कृष्ण जन्माष्टमी कब हे जानत हो बे? कब हे तबे चिंगरी, कृष्ण जन्माष्टमी हा? चुप बे भैया हो, तुमन नहीं जानो बे, अतना बड़ पाड़ गे हो, अउ कब हे कृष्ण जन्माष्टमी के? अबे चिंगरी, बता ना तबे कब हे, हमन तो नहीं जानन बे कोई। अबे बोल्डर मुख भैया, महू नहीं जानो बे, भैया जानथे भैया हा। अबे टेंगना, बता ना बे कब हे? अबे साले हो, साल भर खेल हे बे। अबे, त ए साल कौन से खेल रखबो बे कृष्ण जन्माष्टमी में? अबे टेंगना, अगले साल से नहीं रखन बे। ए साल ना मटका फोड़ रखबो या तो फिर ना दही हांडी। नहीं बे? हाँ बे टेंगना, कलवा सही कहत बे। अगले साल साले हम मजा नहीं आइसे। अगले साल से नहीं होना चाहिए ए साल। ए साल ना अच्छा खेल रखबो, मटका फोड़ रखबो या तो फिर दही हांडी। हाँ बे भैया, ए साल मटका फोड़ खेल रखबो बे। आई बे भैया, आई बे। हाँ बे, ले ठीक है, ठीक है, वही खेल रखबो बे। हाँ बे, हाँ बे, ले ठीक है, वही खेल रखबो। मजा ही रे।